महाराष्ट्र में दिनेश लाल यादव निरहुआ के बोल बोल कि आप यहाँ पर मराठी बोल सकते हैं, भोजपुरी नहीं। भोजपुरी के क्षमता के कम कल जाता है, एकता कम कल जाता है। तो बिहारी लोग से हम ये कहम कि तार लोग एकता बनला काम बा। महाराष्ट्र में ऐसा ऐसा देखे घटना मिला था, वही जब पवन सिंह के कॉल बोल कि आप यहाँ पर मराठी बोल सकते हैं, भोजपुरी नहीं। भाई तू ही लोग बताइए, लोग कोनो कलाकार बिहारी हो को और कोनो देश में भारत में जाओ तो के सम्मानित अच्छा से ना कल जाता। तो ये बिहारी के शान के नीचे घटावल जाता। तो एक दिन लेके दिला काम बा। तू लोग बिहार के लोग बिहार के जानते हैं एकदम बढ़िया रही, तो कोनो भी कलाकार के क्षमता बढ़ रही। पब्लिक के चलते आज कोनो कलाकार आगे बढ़ता, कलाकार के चलते ना पब्लिक बढ़िया रही तो सब कलाकार बढ़िया रही। तो तार लोग के साथ पहले काम बा, एकता बने काम बा। काहे हमनी के भोजपुरी कलाकार हो लोग, पवन सिंह भोजपुरी के जाने माने सब स्टार हो लोग, दिनेश लाल, पवन सिंह, जितना भोजपुरी के बालोग छोट से लेकर बड़ तक सब हमनी के सामान हो लोग, भोजपुरी के शान हो लोग। काहे कि बिहार में आज सब इंटरनेशनल हो गया, सिस्टम सब बिहार से चालू होला। एकरा के देख के सब लोग जरूरत है। कहे कि देखो तक एगो बिहारी 100 पर भारी है। बिहारी पूरा छागल बा। पवन सिंह खेसारी के गाना पूरा ऑल इंडिया में बाजेला, उसे सब कलाकार के गाना फाटेला। तो इसे एकता बनेला काम बा। बिहारी लोग के एकदम बढ़िया रोला काम बा कि खेसारी पवन कभी बढ़िया रखी सो। तो इस एकता बनेला काम बा कि हम बिहारी हैं, सो हम कहीं ना ड्राम सो कहीं आप भी लोग जाते हैं कमाने तो वहां पर कम सैलरी देते हैं, या 3-4 महीने के बाद खटाने के बाद कंपनी पैसा देता है। तो सब बिहारी के हल्का में लेता है। तू सब पावर गवाए के बाद और पावर दिखाए के बाद कहीं और बिहारी क्षमता की एक लेवल पर ले जाए के बाद, एक लेवल इंटरनेशनल में चलते बा। बाकी और पावरी वो से ज्यादा ले जाए के बाद। काहे कि बिहारी के क्षमता केहू जे जानेला उहे चिनेला। काहे बिहारी एगो इंटरनेशनल बिहारी होले, जोन बिहारी कर दी केहू से ना हो। बिहारी के लगे एटीट्यूड बा, पावर बा। बिहारी लगे जो ना करे कि वो बिहारी कर दे तो हम निराम समझते नानू रियाम सो। तो पवन सिंह के दिनेश लाल निरहुआ के खेसारी लाल यादव के मराठी में काहे बोलल जाता कि आप यहाँ पर मराठी बोल सकते हैं, भोजपुरी नहीं। बाकी लोग कहते लोग कि हमने बिहार कहीं सो, बिहार के शान के कबो नहीं हम झुकाएंगे, क्योंकि हम बिहार के चलते हम आगे इतना बढ़े हैं। और आप लोग कहेंगे तो हम छोड़ देंगे भोजपुरी भाषा। भोजपुरी भाषा हमारा शान है, सम्मान है। भोजपुरी के चलते आज हमारा सब रोटी रोजी चल रहा है। भोजपुरी आज हमको इतना किया है कि हम इतना लेवल किए हैं। दिनेश साहब पवन सिंह ये बात बोल दिए हैं।